नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। अपडेट दी जेकर एह् गल्ल करां ते जम्मू च इक अदृश्य रूप कन्नै खतरा जेह्ड़ा मंडरा करदा ऐ ते गल्ल करचो इस खतरे गी लेइयै, जिस चाल्ली कन्नै तुस दिक्खा करदे ओ, दिन प्रतिदिन अस तरक्की दी उम्मीद रखदे होए टैक्नोलाजी कोला थोह्ड़े जेह् एडवांस होंदे जा करने, लेकिन ओह्दे बिच कुतै ना कुतै सानूं किश चीजें दा खामियाजा जेह्ड़ा ओह् भुगतना पवा करदा ऐ। बिल्कुल, वायु प्रदूषण दी गल्ल करचै ते इस बेल्लै जम्मू च जेह्ड़ा एयर क्वालिटी इंडेक्स दे जरिए जेह्ड़ा इक डाटा दर्ज कीता गेदा ऐ, ओह् स्हेई जेह्ड़ा ऐ ओह् नेईं ऐ। पूरी खबर तुं'दे सारें दे समक्ष रक्खां कि आमतौर पर दिवाली दे परैंत जिसलै पटाखे आतिशबाजी लोक करदे न ते अगले 2 दिन तक्कर जेह्ड़ा म्हौल ऐ, जेह्ड़ी आबो-हवा ऐ, ओह् इन्नी अच्छी नेईं रौंह्दी ऐ। लेकिन दिवाली बीते दे हून तकरीबन काफी समें होई चुके दा ऐ, लेकिन हून बी जेकर एह् जम्मू दी आबो-हवा दी गल्ल करचै ते प्रदूषण दा एहसास लोकें गी होआ करदा ऐ। किश लोकें दी गल्ल करां, खासतौर पर बजुर्गें दी, निक्के बच्चें दी, लौह्के बच्चें दी गल्ल करां ते उ'नेंगी साह् लैने च बी दिक्कत ऐ जेह्ड़ी ओह् होआ करदी ऐ। एह् निं, किश अमूमन 30-35 ब'रें दे किश लोक ऐसे न जेह्ड़े युवा अवस्था च बी गला करदे न कि घरै शा बाह्र निकलने दे परैंत बडलै-बडलै ते तरकालै उ'नेंगी कुतै ना कुतै साह् दी जेह्ड़ी इक बमारी दा एहसास ऐ जेह्ड़ा ओह् होन लगी पेदा ऐ। गल्ल करचो जम्मू च शनिवारें गी एयर क्वालिटी इंडेक्स जेह्ड़ा डाटा दर्ज कीता, ओह्दा स्तर 112 आया, जेह्ड़ा कि सामान्य तौर पर जे अस दर्ज करचै ते 78 दे बिच-बिच रौंह्दा जां 100 दे बिच-बिच रौंह्दा। लेकिन एह् जिसलै दिवाली च आतिशबाजियां चलियां, पटाखे चले, उस दौरान दा डाटा हा जेह्ड़ा 78 कोला लेइयै जेह्ड़ा सामान्य दिन च ऐ ते 100 तक्कर भीतर-भीतर रेहा दिवाली च। लेकिन हून ऐसी संभावना जताई जा करदी ऐ कि 4 नवंबर तक्कर एयर क्वालिटी इंडेक्स ऐ जेह्ड़ा ओह् बधी जाना, यानी कि 130 तक्कर पुज्जी जाग। ते प्रदूषण दा एह् स्तर जे बधग ते बच्चें आस्तै, बजुर्गें आस्तै जेह्ड़ा ऐ एह् स्हेई नेईं ऐ। ते ऐसे च बमार पौने दे जेह्ड़े मते चांस न ओह् बी होंदे न। ते ऐसे च तुसें सारें गी बी इक गल्ल जेह्ड़ी सानूं पैह्लें शा अपने घरै शा निकलने शा पैह्लें अपनी बोझे च मास्क रक्खना अनिवार्य होई चुके दा हा, क्योंकि कोरोना दी बजह कन्नै। लेकिन हून बी मिगी लगदा ऐ कि वायु प्रदूषण शा बचने ताईं लोकें गी फिलहाल एह्दा उपयोग इक बारी परतियै करना पौना। जि'नें रोजमर्रा दी जिंदगी अपने गुजर बसर करने आस्तै घरै शा बाह्र जाना ऐ, उं'दा अनिवार्य ऐ कि अपने कन्नै मास्क जरूर रक्खन ते घट्ट कोला घट्ट जित्थै धुआं ऐ जां फ्ही जित्थै आबो-हवा स्हेई निं ऐ, उस इलाके थमां जाने थमां परहेज करें। डाक्टरें दी गल्ल करचै, तमाम विशेषज्ञें दी गल्ल करचै, ते उं'दा बी इ'यो गलाना ऐ कि इस बेल्लै जम्मू च आबो-हवा जेह्ड़ी थोह्ड़ी सामान्य नेईं ऐ ते इक अदृश्य रूप कन्नै खतरा जेह्ड़ा ओह् जम्मू च मंडरा करदा ऐ। इस खतरे च इक दूए दा साथ देइयै एह्दे पर जित्त हासल होई सकदी ऐ, क्योंकि असें बड्डी-बड्डी जंगां जित्तियां न। तुस सारे जानदे ओ, वाकफ बी ओ कि कोरोना शा लड़ाई असें सारे रली मिलियै कीती, हर इक गाइडलाइन दा पालन कीता ते ताइयें अज्ज इत्थूं तक्कर पुज्जे न। एह्दे कोला पैह्लें किश होर खतरे जम्मू कश्मीर पर मंडरान जां फ्ही लोकें दी सेह्तू गी लेइयै जे किसे किस्म दा कोई खामियाजा भुगतना पवै, ओह्दे शा पैह्लें गै परहेज जेह्ड़ा ऐ ओह् करी लैना। ते घरै शा जिसलै बी बाह्र निकलना, मास्क अपने बोझे च जेह्ड़ा ऐ ओह् जरूर रक्खना। बच्चें दा ते बजुर्गें दा खास ध्यान रक्खना। आस्सै-पास्सै हून तुसें दिक्खेआ कि जिसलै जेह्ड़े शैह्रें कन्नै सटे दे जेह्ड़े किश ग्रांऽ न, फसलें दे कटाई दे बाद तुरंत उत्थै अग्ग जेह्ड़ी ऐ ओह् लाई दिंदे न, जेह्ड़ी अपने आप च गै वायु प्रदूषण गी होर ज़्यादा एनहांस करने च जेह्ड़ा ऐ इक दिक्कत बनी दी ऐ। ते लोकें गी, उत्थूं दे लोकें गी ते साह् लैने च दिक्कत है ही ऐ, लेकिन ओह् हवा जिसलै तुरदी-तुरदी शैह्रै तक्कर पुजदी ऐ ते शैह्रै दे लोक ऐ जेह्ड़े, उं'दा बी रैन बसेरा जेह्ड़ा ओह् मुश्किल च पेई जंदा ऐ। तुं'दे सारें शा लाइव आइयै एह् गल्लबात करने दा मेरा इक्को मकसद हा कि जम्मू दी खूबसूरती कन्नै तुस सारे वाकफ ओ। दूर दराज कोला लोक इत्थै आंदे न, लेकिन जे अस बाह्रली राज्यें दी गल्ल करने प्रदूषण गी लेइयै कि उत्थै प्रदूषण बद्ध ऐ, उत्थै नेईं जाना, ते सानूं अपने राज्य गी बी कुतै ना कुतै उस्सै स्हाब कन्नै जेह्ड़ा ऐ बचाइयै रक्खने दी जरूरत ऐ, ताकि अस कोई कंपैरिजन जेह्ड़ा ऐ ओह् नेईं करी सकचै। फिलहाल हून तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ, अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमीं खबरां लेइयै जां फ्ही किश होर नमीं गल्लां लेइयै। फिलहाल देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।